श्री राम, श्री राम, श्री राम। बोलिए राम नाम सरकार की जय। नीलाम्बुज श्यामल कुवलयांगम सीता समारोपित वाम भागम। पाणौ महासायक चारु चापम नमामि रामं रघुवंशनाथम। बोलिए सीताराम महाराज की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। बोलिए गौरी शंकर महाराज की जय। बोलो आज के आनंद की जय। मीरा के तब गिरधर नागर, सूरदास के श्याम, नरसी मेहता के साव संवरिया, तुलसीदास के राम। बोलिए तुलसीदास जी महाराज की जय। छत्तीसगढ़ के पावन माटी मा विराजमान मानस नगर पलारी के वात्सल्यमयी, कृपामयी, ममतामयी समस्त ग्राम के माता बहिनी मन ला, ए गांव ला, समाज ला विकास के मार्ग बतैया जामसरी के जम्मो सियान मन ला, कर्मवान, निष्ठावान, बुद्धिमान नौजवान साथी मन ला, नाने नाने बाल गोपाल मन ला, अवैया जवैया कहैया सुनैया ला मधुर वाणी ले संबोधित करइया आदरणीय संचालक महोदय, नीर श्री विवेकी परम विद्वान जम्मो निर्णायकगण, आप सबके श्री चरण में जय माँ कल्लारी संकीर्तन मानस परिवार बेमचा महासुख डहर ले कोटिश नमन हे। एला आप सादर स्वीकार करो। आवा, ईश्वर के जब कृपा हो पाथे, तब कहीं जा करके ऐसे अवसर बन पाथे। हैं? आप सबके ऊपर में ईश्वर की विशेष कृपा है। अति हरि कृपा जाहि पर होई, पाँव दे एही मारग सोई। हाँ। और जब धर्म के मार्ग में जीव जब पाँव रखथे ना, तो ओकर तीन चीज पवित्र हो जाथे। हाँ। तन, मन और धन। हाँ। माता मन सब बैठे हो, भाई मन बैठे हो, है न? ये तन का से पवित्र होथे? बताओ ना। ये तन हे तो नहाए से नहीं, ये तन हे तो सेवा से पवित्र होथे। हाँ? दाई ददा के सेवा करो, गुरुजन के सेवा करो, दीन दुखी के सेवा करो, तन पवित्र हो गए। मन कहाँ से पवित्र होथे? भगवान के भजन से। आप सब भजन सुने बर बैठे हो नहीं भाई? भगवान के तो सुने बर बैठे हो, एकर से मन पवित्र होथे। और इतना बड़ा आयोजन में अपन गाढ़ी कमाई, खून पसीना कमाई ला टिकली टिकली लगाए हो, तब इतना बड़ा आयोजन हो पात हे, एकर से धन पवित्र होथे। अब तीनों चीज पवित्र हो गए ना, तो जीवन में आनंद ही आनंद है। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय, बोलो आनंद कंद भगवान की जय। तो देखो, बड़ा ही सुंदर पावन प्रसंग आप मन के बीच में कहे के संचालक महोदय के द्वारा ये निर्देश मिले हैं। सुंदरकांड के पावन प्रसंग है, है ना? और दोहा क्रमांक 10, ओकर बाद बस। हाँ, है नहीं? और 10 शीश वाला कथा है, दोहा नंबर तको 10 है। है नहीं? ऐसे तो है। अच्छा, ये बताओ, ये सुंदरकांड हा रामचरित मानस के कौन सा कांड हरे? के नंबर के कांड हरे? माता मन बताओ, के नंबर के वो? वाह, वाह, दे 11 नंबर कथे, ये तो करम छाप दिस। ये 5 नंबर के हे। और पांच तत्व के हमर शरीर बने, क्षिति जल पावक गगन समीरा। हैं? हाँ। अब पांच ही आनंद है, ऐसे तो है। आनंद कोषमय, मनोमय कोषमय, विज्ञानमय कोष, ये पांच कोष है, है न? अब पांच विषय ले, अब पांच विषय से बचबे, तब कहीं जा करके भक्ति के दर्शन होही। एकर सेती ये सुंदरकांड है। हाँ, तो ये सुंदरकांड के पावन प्रसंग और दोहा का मिले हे? जो बात रखंव। भवन गयो 10 कंधर, इहाँ पिचासिन बींद। सीतहि त्रास देखावही, धरई रूप अउ बंद। सीतहि त्रास देखावही, धरई रूप अउ बंद। अनुरागी बन जा रे मनवा, राम के चरण मा अनुरागी बन जा। अनुरागी बन जा रे मनवा, राम के चरण मा अनुरागी बन जा। बैरागी बन जा रे मनवा, प्रभु के चरण मा अनुरागी बन जा। बैरागी बन जा रे मनवा, राम के चरण मा अनुरागी बन जा। अनुरागी बन जा रे मनवा, प्रभु के चरण मा अनुरागी बन जा। अनुरागी बन जा रे मनवा, प्रभु के चरण मा अनुरागी बन जा। बोलिए राम नाम सरकार की जय। दोहा क्रमांक 10। भवन गयो 10 कंधर। ले, बाबा तुलसीदास जी लिखिस भवन गिस कि, त काबर गिस होही भवन मा? जेकर नहीं तेकर नहीं रहतिस। हैं? इसने कहा था, भवन गयो 10 कंधर, त कहाँ आ रहिस होही वो? जे भवन गिस होही। हैं? माता मन के ध्यान चाहो, भाई मन के ध्यान चाहो, है ना? तब रावण ना अशोक वाटिका में आय रहिस हे अपन घर ले। हाँ। तेकर सेती भवन गयो 10 कंधर, त काबर गिस होही? अउ का करके गिस होही वो? हैं? तब माता सीता करा रावण तोन्हा आय रहिस हे। काबर? एक बार मोर तनी ल देख दे, अइसे कहे बर आय। अब एके झन नइ आय रहिस तोर लोकिया। हाँ? अपन माई लोगिन ला धर के लाय रहिस हे। अब एके झन ला नहीं, नगद झन ला। हाँ। अउ मंदोदरी ल तको लाइस। देख। अब मंदोदरी ल तको लाइस अउ रावण तोन किथे, "ते हा एक बार मोर तनी ल देख देबे ना सीता, है नहीं? त ये देख ले, ये मोर माई लोगिन हे।" हाँ। अब कतका सुंदर हे जानथस? ते देख ले कतका सुंदर हे तेला, अइसे, अइसे। अब आजी मंदोदरी कतका सुंदर रहिस गा? बाबा तुलसीदास जी लिखिस बढ़िया बात। मैं तनिया मंदोदरी नामा। मैं तनिया मंदोदरी नामा। परम सुंदरी, परम सुंदरी नारी ललामा, परम सुंदरी नारी ललामा, मैं तनिया मंदोदरी नामा, मैं तनिया मंदोदरी नामा। मैं तनिया मंदोदरी नामा, परम सुंदरी। ले, परम सुंदरी गा। रावण किहिस, तो अनुचरव करव करौं मन मोरा, पन मोरा। तोर हंसोरी कर दूं, तोर सेवका बना दूं। एक बार बिलकुमम ओरा, ते मोर दिल देख में ना त ये दे, तोर हंसोरी कर दूं कि बताओ। तीर धरि ओट कहत वैदेही, तीर ल धर के माता सीता तो किहिस, अइसे संत मन अच्छा अच्छा भाव बताथे प्रसंग मन में। तीर ल काबर धरिस होही, कचरा ल काबर धरिस होही? रावण ह कथे, एक बार मोला देख दे कि कथे कचरा ल काबर धरिस होही? हे नहीं? ता संत मन बताथे, माता सीता कथे, ये कचरा ल देखे ल पसंद हे रे रावण तोला, लेकिन तोला नहीं देखंव किहिस। ये कचरा ल देखना पसंद हे, लेकिन तोला नहीं देखंव। अउ दूसरा बात, वो कचरा कोन हे जानथव? वो हा माता सीता के भाई हे वो। हाँ। अउ भाई ह बीच में रही त कोन बहिनी कोनो दूसरा ल देखही का? देखही? नहीं देखय वो। हाँ। ओला भूमिज कहिथे कचरा ला। अउ माता सीता ल का कहिथे? भूमिजा। तब वो धरती ल पैदा होय, वो धरती ल पैदा होय, तब भाई बहिनी होही तो नहीं होही जो? होगे ना? ताकि ये कचरा ल देखना पसंद, लेकिन तोला नहीं देखंव। हाँ। रावण बहुत प्रकार के समझाथे अउ माता सीता ल देख लो, पराये के देश में हे, पराये के वश में हे, लेकिन धन्य हे वो माता सीता, जेन अपन आन बान में आँच आन नहीं देवत हो। वो समय के रावण, जेकर चले ल धरती डोले, चलत दशासन डोलती यौनी, गरजत गरुड़ तरू सुडौनी। अइसे रावण, जेकर सोन के महल हे, अइसे रावण ला भी माता सीता तो ना कचरा के समान समझथे। ये भारत की नारी की पहचान है। एक बार जोरदार ताली बजाओ माता सीता के लिए। हाँ। ये भारत की नारी है जो विदेश में भी जाकर के डंका बजाती है। हाँ। रावण जइसे ललकारथे, का कि जानथस? रावण, ते अपन आप ला बड़ा बलवान समझथस, ताकतवर समझथस, हैं? बहादुर समझथस? तोर में हिम्मत रतिस, मैं कुटिया में रहे हंव, मोर पति अउ मोर देवर रतिस नहीं, त हार के लातेस रे, त मैं जानतेंव तोला कि वाजी में ते बहादुर हस कहिके। हाँ, मोर कुटिया में कुकुर असन गे ते, अइसे कह दिस गा। मैं नहीं कहा तो तुलसीदास जी कहे। हैं? इत उत चितई चला भड़ियाई। ले बता, भड़ियाई कुकुर असन गिस वा। त किहिस, तें एक बार मोला देखे ल कहिथस, तोला लाज नहीं लागे कह दिस गा? बता तो। सुनई सट, असुनई सट, हरि आनही मोही। सुनई सट, सुनई सट, हरि आनही मोही। अधम लिल्लत, अधम लिल्लत, अधम लिल्लत, अधम लिल्लत, लाज नहीं तोही। अधम लिल्लत, अधम लिल्लत, लाज नहीं तोही। सुने सट हरि आनही मोही, अधम लिल्लत लाज नहीं तोही। अतका पन काबर किहिस होही माता सीता, भला बता तो। काबर किहिस होही कथंव? रावण वाजी में लिल्लज हे। हाँ। अउ काय कि जानथस, सट सुधि नहीं रघुबीर बान की। अरे सट, तोला सुरता नहीं हे का रघुबीर बान के? अइसे कहिके मनमाने चमकइस होही। नहीं, रावण लजा गे, अधम लिल्लज किहिस त काबर किहिस होही? माता सीता सुरता दिलाइस रावण ला, रावण, ते कोन ला कहत हस मोर तनी ले एक बार देख दे कहिके? मैं कोन हंव जानथस रे? अइसे किहिस, हैं? जेकर बान के कारण ते माईलोगिन बन गे रहे हस, नारी बन गे रहे हस, अधम लिल्लज, उही ते अधम लिल्लज हे गा, जे अपन मर्दांगनी ल खो के माईलोगिन बन जाय ते ना, हैं? त रावण जइसे लिल्लज कोन हो सकत हे? ये कथा हे, अन्य रामायण में कथा मन आय। अब ये कथा ल कहाँ बढ़ावंव आगे, अब वो समय के रहत ले, एकर पहले एक भजन के आनंद लेथन। आप सबके हाथ में ताली बजते रहना चाहिए। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। राम नाम बिना ये जग सुन्ना, राम के बगैर ये जग सुन्ना है। माता सीता के भाव। राम बिना ये जग सुन्ना, जय बोलो गिरधारी। बजाओ, बजाओ, बजाओ राम नाम की ताली, बजाओ राम नाम की ताली, बजाओ राम नाम की ताली, बजाओ राम नाम की ताली। राम बिना ये जग सुन्ना, राम बिना ये जग सुन्ना, जय बोलो गिरधारी। आप सबसे निवेदन है, दोनों हाथ उठा कर, माता मन से निवेदन है, तुमन उठाओ ना। भैया मन से निवेदन है, कुर्सी में बैठे तो तुमन उठाओ, है नहीं? क्या बात है, वो बैठे तो तुमन। कोकड़ा सा नहीं हुआ, ऐसे नहीं, सीधा। बजाओ, जय हो। बजाओ, जय हो। बजाओ राम नाम। बजाओ राम नाम की ताली, बजाओ राम नाम की ताली। बजाओ राम नाम, बजाओ राम नाम की ताली। कहाँ रहिथे भोले शंकर, कहाँ रहिथे राम जी? कहाँ रहिथे भोले शंकर, कहाँ रहिथे राम जी? हाँ, कहाँ रहिथे भोले शंकर, कहाँ रहिथे राम जी? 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 हाँ, कहाँ रहिथे भोले शंकर, कहाँ रहिथे राम जी? कहाँ रहिथे भोले शंकर, कहाँ रहिथे राम जी? कहाँ रहिथे कृष्ण कन्हैया, कहाँ रहिथे कृष्ण कन्हैया, जय बोलो भगवान की। बजाओ, बजाओ, बजाओ। कैसे कर दे हो? बजाओ, जय हो। बजाओ, जय हो। बजाओ राम नाम की। बजाओ राम नाम की ताली, बजाओ राम नाम की ताली। बजाओ राम नाम की ताली, बजाओ राम नाम की ताली। बजाओ राम नाम की ताली, बजाओ राम नाम की ताली। राम नाम की ताली बजाओ, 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 राम नाम की ताली। काला देथे भोले शंकर, काला देथे राम जी। काला देथे भोले शंकर, काला देथे राम जी। भगवान शंकर काला देथे? अउ भगवान राम काला देथे? अउ भगवान कन्हैया काला देथे? काला देथे भोले शंकर, काला देथे राम जी। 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 काला देथे कृष्ण कन्हैया, काला देथे कृष्ण कन्हैया, जय बोलो भगवान की। बजाओ, जय हो। बजाओ, जय हो। बजाओ राम नाम की ताली, बजाओ राम नाम की ताली। बजाओ राम नाम की ताली, बजाओ राम नाम की ताली। बजाओ राम नाम की ताली, बजाओ राम नाम की ताली। बजाओ राम नाम की ताली, बजाओ राम नाम की ताली। बोले लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, हाँ, अइसे बात हे, हे ना? तो भगवान शंकर का देथे? वर देथे। देखो, हे नहीं, का देथे वो? वर, हे नहीं? अब भगवान राम का देथे? भगवान राम सुख देथे। अब भगवान कृष्ण का देथे? वो मोक्ष देथे। हे नहीं? भगवान शंकर वर देने वाला हे। अभी भगवान शंकर भारी हलाकान हे, इतना हलाकान हे नहीं, झन पूछ। कब ले वो प्रदीप मिश्रा आय रहिस, आय नहीं तब ले। एक लोटा जल हल, अइसे कहा। त भगवान शंकर ल मैं पूछेंव, भगवान कइसे सबके समस्या ल हल करत हस कथे। केहेंव मैं, भगवान शंकर कथे, मिही समस्या म हवंव। मिही भारी समस्या म हवंव। त मैं कथंव, तोला का समस्या भगवान? त भगवान कथे, का बतावंव रे बाबू, अइसे कथे। कइसे? एक तो एतका जाड़ लागत हे, अउ चरइया मन साल ओढ़ के आथे, मनमाने उही मन रुकोथे। एतका जाड़ में ठंडा ठंडा पानी रुकोवत हे, त मोर समस्या बाढ़ गे, दूनी बाढ़ गे किहिस। त पानी चढ़ाथे त समस्या ल हल नइ करत हे। त कथे, मोर समस्या ल मन हल करही तब करहूं किहिस। ले बता। त कइसे करे लागही महाराज? मैं जड़ात हंव बाबू, अंगेठा बार दे किहिस। ले। हाँ। भगवान शंकर करा गेंव, पूजा पाठ करे के भी नियम दिया मैं गा। हैं? ठंडा लागत पानी रुको देबे। हैं? भगवान ला ठंडा लागत होही दाई, अइसे के अंगेठा बार देवो, वो खुश हो जाही। हैं? त अंगेठा नइ बारत हे, वो पानी चढ़ावत हे। हैं? बोलिए लखन सिया रामचंद्र की। वर को देते भोले शंकर, सुख को देते राम जी। वर को देते भोले शंकर, सुख को देते राम जी। वर को देते भोले शंकर, सुख को देते राम जी। वर को देते भोले शंकर, सुख को देते राम जी। मोक्ष देते कृष्ण कन्हैया, मोक्ष देते कृष्ण कन्हैया, जय बोलो भगवान की। अब जरा दोनों हाथ उठा करके, क्या क्या बात है। पाछू आए त मन उठावा, अभी आवत हंव। बजाओ, बजाओ, बजाओ राम नाम की ताली। बजाओ राम नाम की ताली, बजाओ राम नाम की ताली। बजाओ की ताली, बजाओ राम नाम की ताली, बजाओ राम नाम की ताली। बोले शंकर भगवान की जय हो। बोले लखन सिया रामचंद्र की जय हो। हर हर महादेव। माता सीता तो रावण ल किहिस, अधम लीला जिलाज नी तोई, सुने सठ रानी मोई। हैं? सठ सुधि नी रघुबीर बान की। तोला रघुवीर बान के सुरता नइ हे का? हे रावण ला जाके वो शरमा गे रावण। हाँ, ये कइसे पोल पट्टी ल जानथे? हाँ, काबर? सब बता रहिसे माता सीता ला, त पोल पट्टी ल जानत रहिस ओकर। हाँ? एक बार रावण हे ना, अयोध्या में चल दिस गा, माईलोगिन बन के। हाँ, अयोध्या में गे रिहिस ब्राह्मण बन के वो। अब ब्राह्मण बन के गे रिहिस त ओ समय रघु महाराज राज करत रहा। कोन राज करत रहिस हे? रघु महाराज। अउ ओकर आठ झन रानी। रावण ल पता चलिस, भारी बलवान हे, भारी ताकतवर हे रघु महाराज। अइसे रावण कथे, राज कतका ताकतवर हे, कतका बलवान हे, मैं देखाहूं। अइसे कि ब्राह्मण के भेष बना लिस गा। ब्राह्मण भेष बनाकर अवधपुर में आते हैं। अब भिक्षां देहि, भिक्षां देहि कहकर रावण आवाज लगाते हैं। भिक्षां देहि, भिक्षां देहि। उहां निकलिस ओकर नारी मन। ब्राह्मण देवता हे, भिक्षा मांगत हे, हैं? त सुपा में चाउर, दार, नून, अइसे आठों झन रानी मन निकलिस, आठ सुपा में धर के गा। ले महाराज, अइसे करीब ब्राह्मण के भेष बना के रिहिस रावण। रावण कथे, तुम्हार गोसइया कहाँ हे, तुम्हार मन के किहिस। त वो संध्या स्नान करे बर गे हे महाराज। कहाँ गे? सरयू नदी में। या रावण अवसर पा गे गा, अवसर पइस नहीं, त पर रूप ल प्रकट कर दिस। बम बम। एक ठक मुड़ी राहे नहीं ते यार, कोचई कस पीका फूटे के चालू, फाट, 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 फाट। एती, एती, बस। एक तनी चार, एक तनी पाँच, पाँच चार। कतका होथे? पाँच चार नौ। अउ रावण ला 10 मुड़िया कहिथे, त एक ठक मुड़ी कते म रिहिस होही? ऊपर में रिहिस कथे दीदी, एक बार जोरदार ताली बजाओ ओकर लिए। है नहीं? एक ठीक ये देखा, एक ठीक चार, एक ठीक पाँच हे, त अबैलेंस रही कि नहीं? अइसे का? बरोबर थोड़े नहीं। हैं? त रावण नहीं, हमेशा अबैलेंस रहे वो, बैलेंस में नहीं रहे, काबर झुकेच रहे। अभिमानी व्यक्ति मन ला देखबे नहीं, त वो घेंच ला टेड़गच करत हे। क्या बात है? कुछ सुना। त समझ ले, रावण के बाप अइसे कहिके। हाँ, वो अभिमानी, बैलेंस में नहीं रहे, है नहीं? त प्रगट करिस, अब हाथ में पीका फूटे के फूट दिस वो। हाँ, हाँ। दू हाथ वाला रिहिस ते नहीं। साय, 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 साय। 20 हाथ वाला हो गे। आई, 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 आई करत रहे। एक झन रानी कथे, "ये मत कर, तोर ये आगे।" ते कोन अस गा, कहाँ रहथस? अउ कइसन ते वहाँ विकट रूप के रूप बनात हस किहिस। रावण कथे, "हम लंकेश आए।" कहे थे ना, रघु आएगा तो लंकेश आया था। कितना उसमें ताकत है, हमसे निपट कर बताएं। ये गरज के चल दिस। ये कथा ल कीर्तन में 3-4 दिन ले कहिथों मैं। ये एक कन में लपेटत हों एला। प्रसंग आय तेकर सेती, है नी? त काबर किहिस तेला बतात हों। तो मोर के मतलब हे, रावण किहिस, आएगा तो कह देना कि तुरंत चल दिस गा। अउ तुरंत गिस त रावण ह लौटत रहय त कथे, "रात रघु कस ने तेला देख लंव।" अइसे कहिके वो रघु करा चल दिस। वो कन्या के पानी म जल देत रहय सूर्यदेव ला, "ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः।" अइसे सूर्य अर्घ देथे। लेकिन ओकर एक ठक नियम रहय, 8 कोस के अंदर में कोई पाप नहीं होत रहतिस, तब वो सूर्यदेव ला अर्घ दे। आँख ला बंद करिस देखिस, त 8 कोस के अंदर में एक ठिक शेर, एक ठिक गइया ल कुदावत आहे। आप तब पकड़ो, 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 पकड़ो। आँखी खोलिस रघु महाराज, एक ठिक कचरा बोहात रहिस हे, एक ठिक कचरा, कचरा ल धरिस, मंत्र मारिस, बाण बन गे। बाण कथे, "क्या करना है महाराज?" "जा, उस शेर का पेट को फाड़ के चले आना।" बाण गर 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 गिस, शेर के पेट ला फाड़ के आ गे। रघु कथे, "काम हो गया?" "ठीक हो गया महाराज।" फेर धरिस, कचरा बन के छोड़ दिस, बोहा गे। रावण कथे, "बाप रे, मैं ब्राह्मण घर जनम ले हंव दादा, लेकिन असने मंत्र नइ जानों मैं।" ये कहाँ मंत्र पा गे हा? जी, सुने। उहाँ ले रघु महाराज निकलिस, त ब्राह्मण देवता ल देखिस, संस्कारी हे रघु महाराज ह। "ब्राह्मण देवता प्रणाम।" रावण ह नहीं, "खुश रहो" नहीं कह सकिस, काबर वो खुदे खुश नहीं हे। आजो काल देखबे नहीं, "पाँव परत हंव महाराज।" "खुश रहो।" "ते खुश हवस, तू नहीं।" त वो खुदे खुश नहीं, कइसे महाराज कहे, रात दिन गोली पानी चलत दादा, अइसे करत। कहाँ खुश हे? रावण खुश रहे नहीं कह सकिस। रावण कथे, "ए रघु," कथे, "काय?" "ये सब क्रिया का करे तें?" किस, त वो सारी बात ला बताइस। रावण कथे, "बाप रे, ये बगैर देखे मारथे यार, ये कइसे हे? देखे तो काय नहीं, बगैर देखे मारथे, हैं? अब हो सकथे घर पहुंचही, अउ घर पहुंच के रानी मन बताही, रावण आ रिहिस कहिके, ऊंचे ल मार दिही, मोर काठी इती पर जही दादा। लंका वाला मन नहीं जानही।" भागो किस, रावण भाग गे। रघु महाराज घर में गिस, रानी मन निकलिस, "कइसे डर्रात हव, का हो गे?" किस, "का बतांव, तोर जाए के बाद में एक झन आ रिहिस।" "कोन हा?" "ब्राह्मण।" "कइसे रिहिस?" "वाह, ब्राह्मण काय, वो बाय।" किस, "कइसे?" "वो रावण हरे।" "का किस?" कथे, "कतका हिम्मत हे मोर से निपट जही कथे।" अइसे रघु महाराज नहीं, उही कर मड़िया दिस गो, धनुष बाण ला निकालिस, रचरचा दिस। अउ रचरचा के तिरिस किस अउ बाण ला आदेश करिस। अरे, अरे, अरे बाण, अरे, अरे बाण, लंका चले जाना। अरे, अरे बाण, अरे, अरे बाण, लंका चला जाना। जितने पुरुष हैं, जितने पुरुष हैं, जितने पुरुष हैं, जितने पुरुष हैं, सर काट लाना। बाण ला आदेश कर दिस गा, अरे, अरे बाण, लंका चले जाना, अउ जितना पुरुष हे सबके सर के काट कर चले आना। जी आज्ञा महाराज किस, एके ठिक बाण ला छोड़े रहिस हे, वो बाण उही करा खड़ा हो गे, वो बाण ले एक निकलिस, दो, तीन, चार, अनगनित बाण निकलिस गा। अब चलिस लंका के ओर, सर, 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 घर, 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 लंका में पहुंचिस नहीं, सियार में लंका के बड़ोरा कस आवाज लागिस, राक्षस मन भयभीत हो गे, क्या हो गए, क्या हो रहा है, क्या हो रहा है? सब रावण तनी दौड़िस, रावण बइठे रहे सिंहासन में। महाराज, क्या हो रहा है, क्या हो रहा है, क्या होगा, क्या होगा? रावण कथे, अब सबका मर्डर होगा, सबका मर्डर होगा। का बात? ये बाण निकले हे ना, वो कचरा कस बाण गा, उसने आवाज आवत हे, ये संकल्पित होके बाण आवत हे दादा। कइसे बाण संकल्पित होके आवत हे? त किस, जतका लंका में पुरुष आबे, सबके गर्दन ला काट के आबे, अइसे कहिके बाण ला चेताए रघु ह। त कथे, कइसे बचबो महाराज? त एक काम करो, मरे ल डरत हो ना, त एक काम करो कथे, कइसे? अपन अपन माई लोगिन मन के लुगरा ल पहिन लो। हाँ। रावण कथे, मंदोदरी कथे, काय, एक सेट तोर ला मोला दे दे, एक। त लुगरा त बन जाही, पोलखर कइसे बनही? तोर तो 10 ठक हाथ हे। का सुनो करके दे। अउ रावण लुगरा लपेटिस, अउ यहाँ दे में अच्छा वो, कनपट तक के। हे नी? अउ रावण हा, अब तुमन ला बतावत हंव मैं, कइसे रिहिस, हे नी? रावण ह काय करिस, सब राक्षस मन ल किस माई लोगिन बन जाव कहिके अपनो माई लोगिन बन गे। अब अइसे रावण ह, अब बाण मन खोजत हे, कोई माई लोगिन मिलबे नइ करत हे, हे नी? अउ रावण अइसे आवे अउ कनपट तक के मेछा हे वो, त फभत रिहिस होही रावण ल, मुड़ ढाके रिहिस होही त। फभत रिहिस होही का? अब आजकल के मेछा वाला मन ला झन पूछ ददा, कइसे कइसे मेछा रखथे। के ठीक से मेछा रखथे जानथव? तलवार छाप मेछा। आजकल तलवार असन अइसे, हैं? लिमऊ ल गोद देबे तइसे, मेछा, हैं? बिच्छी छाप मेछा, अइसे, टेड़गा वाला, हैं? अब इहाँ ले तनपुर तक आथे ते टाइगर मेछा, हैं? अब आजकल झिपारी छाप मेछा, तइसे, वो झिपारी, ये मुहाटी हे, है नी? त वो कनपट छाप मेछा वाला रहिस हे। अब बान गिस, अरे, यहाँ कोई पुरुष नहीं है, यहाँ सब महिलाएं हैं। मेन बान रहिस ते रावण करे गिस, कस रे रावण, तोला लाज नहीं लागे रे? हम रघु के बान हन, नारी ऊपर कभू नहीं चलन रे बाबू, लेकिन ते अपन मर्दांगनी खो देस। हैं? मौत के डर के कारण ते साड़ी पहिन ले। एकरे सेती माता सीता किहिस, अउ कचरा काबर ते किहिस, अउ एक ठीक कारण हे। इही कचरा ह बान बने रहिस तेला सोच, तेन दारी ओंठ कहत वैदेही, असठ सुधि नहीं रघुबीर बान की। हैं? अउ का किहिस, अधम ले लज लाज नहीं तोही। अब एतका पार रावण ह कही, त सीता ल मारे बर दौड़ही धुन नी दौड़ही कथे। मारे बर दौड़ही धुन नी दौड़ही गा? रावण ह माता सीता ला मारे बर दौड़ गे गा। लेकिन मंदोदरी ह ओला समझाइस, कइसे करथव स्वामी? एतक बड़ राजा हरव, ओतका बलवान हरव, अउ माईलोगिन ला मारहू, त अपयस आप मन ला लग जही। हैं? अइसे किहिस? मैं तनिया, है ना, कहि नीति बुझावा, नीति बुझाइस ओला, नीति समझाइस। लेकिन कहाँ रावण समझने वाला है? रावण का किहिस, मास दिवस महूँ काह न मारा। तौ मैं करी बेटारी गिरफ्तारा। गयो भवन दस कंधर, इहाँ पिचास निविंद। सीतहि त्रास देखावही, धरई रूप बहु मंद। मास दिवस मा काह न माना। रावण ना किहिस, एक महीना के अंदर मोर बात नहीं मानबे, तो मैं कारिब कड़ी कृपाना, ये तलवार में तोर घेंच ला पौल दूहूँ। रावण हे। मंदोदरी कथे, पौल मत दे, बौला जाबे। ओला ते का बोलबे? हैं? ये तो बिचारी ल हर के ला ले हस, धमकावत हस, चमकावत हस। हैं? अच्छा बात हे का? अच्छा बात नो हे। ये समझाइस मंदोदरी रावण ला। माता मन से खास निवेदन करहूँ, पति अगर गलत रास्ता में चलत ना तो बिल्कुल समझाओ ओला। हाँ। अउ समझाए के तरीका भी होना चाहिए। हाँ। जइसे काकरो पति पियक्कड़ हे, है नी? त ओला समझाए के तरीका हे। मैं अपन जान के तुमन ला मंत्र बतावत हँव, जेकर गोसइया मंदवा तेला कइसे छोड़वाहू तेला। हाँ। अपन जान के बतात हँव, मैं दूसर मन ला नहीं बताऊँ मैं। वो अच्छा पी पा के अइस नहीं, त ओकर ते गोड़ ला धर ले, ते रात दिन इसने पीबे स्वामी, त लोग लइका मन कइसे होही, हमर जिंदगी कइसे चलही, अइसे कहिके कर रोना ते हैं। त ओला कल्ले लागी छोड़ दी बेचारा हे। हैं? अउ वो पी का, अच्छा, हम कमा कमा मरत हन, ते पिया हा, वो टेम्पो धरी तीन टेम का चमकाही। तरीका होना चाहिए। बेटी मन अपन बाप के गोड़ ला धर ले, पापा, सबके पापा बढ़िया हे पापा, तहूँ ल सब बढ़िया कथे पापा, ते दारू पियल छोड़ देबे न पापा, त मोरो लिए ते अच्छा अच्छा हो जाबे पापा, आज के बाद मत पीबे पापा। अइसे कहिके लइका मन अपन बाप ला कहे, है नी? ओतका के बाद अगर पी नहीं, तब वो हम मनखे नोहे समझ ले। अब का समझे त तुम समझ लो। बोलिए लखन सिया रामचंद्र की। मंदोदरी समझाइस। तब रावण एकर करनी के भवन गयो दस कंधर। रावण हे तो ना, भवन गिस असने कहिके। ये कथा ल बताए के पीछे मतलब उही हे। तब भवन लिखिस बाबा तुलसीदास जी हे, काबर अशोक वाटिका मारिस हे, दस कंधर, दस कंधर रिहिस कथे वो, 10 मौली। हाँ, माता मन के ध्यान चाहूँ मैं। दाई वो एती सुनो वो। अच्छा, एक मुड़ी वाला हावन त कतका वाला कान हन? रावण के 10 मुड़ी रिहिस कहिस वो। ए दाई, एती ल सुन ना वो महतारी, काबर ओती ध्यान देवत हस तें? एती ल दे। 10 मुड़ी रिहिस कथे रावण के, त दसकंधर लिखे हे। अच्छा, ये बता, हमन एक ठिक मुड़ी वाला त कतका दिमाग खराब रहिथे? कइसे कथे? मोर मुड़ी खराब हे, जादा झन गोठिया, अइसे कथे नहीं। रावण के 10 ठक मुड़ी हे, कतका खराब रहत रिहिस होही वो ह। हैं? अउ एक ठक मुड़ी त एक ठिक नाक, अउ सर्दी धर लिस, सर्दी धर लेथे त कतका हो जथे हलाकान, कतका हलाकान लागथे। मैं सर्दी के मारे मरत हंव, ये रात दिन बोहाथेच हे, अइसे कहिके। रावण ला सर्दी धरत रिहिस होही त कइसे लागत रिहिस होही कथों। 10 ठक मुड़ी, दसों ठिक नाक ले बोहात रिहिस होही, नरवा फूट जात रिहिस होही वो ह। हैं? कतका परेशानी हे, हैं? बोहात हे त गा। हैं? अउ 10 मुड़ी, चल अच्छा, हमन एक ठिक मुंह वाला हन वो, त थारी हे, रावण 10 ठक मुड़ी वाला त कोटना बने रिहिस होही, थोथना ल बोर देत रिहिस होही का बा? हैं? चल, वो बन गे। अच्छा, सुते के बर कइसे करत रिहिस होही? चित्ता मुर्दा कर। हैं? अउ करवट लेके बर गा, गाड़ा जुड़ा कस अइसे। गाड़ा जुड़ा कस अइसे टंगा जाही, त एती पांच ठक ऊपर तनी टंगाए, तेला भुसड़ी चाप डरही वाला। त मोर के मतलब कतका परेशानी हे तेला समझ। परेशानी ल समझ दसकंधर के। तो हम सब ले बात ल समझना हे कि इहाँ पिचासनी वृंद, पिचासनी काला कहिथे? हैं? पिचास के माईलोगिन ला पिचासनी कथे नहीं, भूत के माईलोगिन ला भूतनी, चोर के माईलोगिन ला चोट्टी, अइसे कथे नहीं भाई? हैं? त भूत के भूतनी, अउ पिचास के पिचासनी, डाकनी, साकनी। हैं? अउ कइसे कइसे रिहिस कथे? हमर संत मन बताथे भाई, हमर गुरुदेव भगवान बताए, रामायणी जी महाराज ह, कथे कि बड़ा विचित्र रिहिस कथे ओला। कइसे रिहिस कथे? त ओमन दिखेच में सहज में, सहज में ओमन डरावन रिहिस कथे। कइसे? एक ठिक आँखी यहाँ करा, त एक ठिक आँखी एती, नाक मन ह एती हाबे, त काकरो तनी ऊपर तनी, देखेच में डराए कथे पिचासनी मन ला ले बता। देखे म डरावे, ओ मन ला कहाथे, झुंड के झुंड हाबे, ते मन ला कथे, एक काम करो, का काम करो? एला डरवाओ किहिस, सीता त्रास देखाओ, त्रास देखाओ, चमकाओ, डरवाओ, के डर के मारे मोर बात ला स्वीकार कर ले। धरइ रूप बहु मंद। अउ ऊपर से कहाथे, अइसने डरावनी हे, ऊपर से बहुत प्रकार के रूप धारण करो किहिस ले बता। हाँ, बहुत प्रकार के रूप धारण करो, मतलब भयानक रूप दिखना चाहिए। एक एक मतलब डराना चाहिए। एती नहीं बने, मनखे असन दिखाथे तब नहीं डराथे, राक्षसी असन नहीं दिखाथे तब नहीं डराथे, त कोनो कुतिया बन जाओ, ले, बहुरूप मतलब। चमगेदरी बन जाओ, घुघुआ बन जाओ, कसनो करके एला चमकाओ, बस। ये रावण ह समझा के कहाथे, गयो भवन दसकंधर, तब किस दसकंधर। तो मोर के मतलब ये हे, पीलावती तको संकेत करत हे। त मैं साठ में बात ला कहूँ, मोर हिसाब से, हे नहीं, कि ये सुंदर कांड हे ना, वाजिब में बड़ा सुंदर कांड हे। रावण हे तेन कभू विचार के काम नहीं करिस। अब काबर वो लंका वाला हे, तेकर सेती विचार नहीं करे। हे नहीं? एक ठे बात बताओं, एकर पीछे जाबे ना, त एकर पीछे में कौन सा कांड हे वो? किष्किंधा। किष्किंधा कांड में कार्य नहीं होय, विचार बस करथे। सचिव सइयां एक बारा, बैठे रहे कछु करत विचारा। माता सीता के हरण होवत हे, मन विचार कर रहे। भगवान राम पूछिस सुग्री ला, कइसे मितान, ते कब ले हवस इहाँ? त कथे, हमन तो अब्बड़ दिन के हवन मितान इहाँ। त अब काय करबे जी, आ रहे हैं, तोर मितानिन के चोरी हो गे, कोई हर के ले गे। कब के बात आय रे? कथे, ई 20-25 दिन होत होही कथे। सुग्री कथे, हम जानत हन कथे, कइसे? हमन ला देख के तो वो कपड़ा डारिस का, सोन चांदी तो कोई जीते लगी। अमई देखी दीन्हे पट डारी। पट मतलब कपड़ा, कपड़ा ल डारिस। हमन देखेन, त तुमन काय करत रहे? विचार करत रहेन किस। रावण कथे, "अइसन मन ला बान मार देना चाहिए," किस। हैं? अरे, कोनो माईलोगिन के हरन होवत हे, तुमन विचार करत रहू। आगी लग गे काकरो घर, अब विचार करबे, बुतान धुन नी बुतान कहिके। हैं? त वो विचार करथे किष्किंधा कांड में। अउ लंका कांड में केवल कार्य करथे, विचार नहीं करे। बड़ा विचित्र बात हे। हैं? कपि के ममता पूँछ पर सबहि कहो समझाय, रावण कुछ समझ। कइसे? बेंदरा के पूछी म आगी नइ लगाबे, त अच्छा होही, धुन अनित होही, तेला समझ। हम समझेंगे नहीं, हम करेंगे, कथे ले बता। त वो केवल करथे, लेकिन सुंदरकांड अइसे हे भइया, ये कार्य भी होथे, विचार भी होथे। अब इतना सुंदर कार्य होथे, विचार करथे हनुमान जी महाराज। हाँ, अब हनुमान जी विचार के कार्य करथे ना, एकरे सेती ओला माता सीता के पता चलथे, हे नी? अउ बड़ा सुंदर बात हे, आगे चल के कथा मन हे, जहाँ दुख अउ तकलीफ भी हे ना, वहाँ कोई सहायक भी जरूर रहिथे। ये ईश्वरीय कृपा हे। माता सीता भले दुखी दिखाई देवत हे, कतको ओला पिचासिनी मन डरवावत हे, लेकिन ओकर सहायिका बर त्रिजटा के नाम में भगवान राम हे, तो वहाँ एक झन ला पहिली ले स्थापित कर दे। ये कथा हमला संकेत करथे, कतको संकट में दे रहा, लेकिन ईश्वर बड़ा दयालु हे, कहीं न कहीं रूप में तोर सहायक रूप में कोई ला कोई ला जरूर रखथे। ये बात ला समझना चाहिए कथा प्रसंग के माध्यम से। आओ, अंतिम भजन के साथ में आप मन से हम विदा चाहबो। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। बोलो आनंद कंद भगवान की जय। तो देखो, अभी राम जी बालक रूप में, रामलला के रूप में अयोध्या में प्राण प्रतिष्ठा होने वाला है। कौन सा तारीख को होही? माता मन, अयोध्या में रामलला के प्राण प्रतिष्ठा कौन सा तारीख के वो? 22 तारीख के, 35 तारीख के तो का? 22 के तो, 22 तारीख के। अउ हम तो अयोध्या जा नहीं सकन, जा सकबो का? अउ तुमन चल दो, तेकर बात अलग हे, हम तो नहीं जा सकन। त अपन अपन गांव में, अपन अपन घर में, अपन अपन मंदिर में सबला वो दिन ला दीपावली जैसे मनाना है। ये हमारा सनातन धर्म है। उत्तम है सनातन मेरा, ये उत्तम है सनातन। उत्तम है सनातन मेरा, कहता हूँ मैं ठाट से, कहता हूँ मैं ठाट से, मैं राम जी का सेवक हूँ, भगवे के रंग पे रहता हूँ। मैं राम जी का सेवक हूँ, भगवे के रंग पे रहता हूँ। मैं राम जी का सेवक हूँ, भगवे के रंग में रहता हूँ। उत्तम है सनातन मेरा। ताली बजाते हुए। उत्तम है सनातन मेरा, उत्तम है सनातन मेरा, उत्तम है सनातन मेरा, कहता हूँ मैं ठाट से। जरा थोड़ा हाथ उठाना चाहिए भाई, माता मन से निवेदन है, भाई मन से। मैं राम जी का सेवक हूँ, भगवे के रंग में रहता हूँ। मैं राम जी का सेवक हूँ, भगवे के रंग में रहता हूँ। मैं राम जी का सेवक हूँ, भगवे के रंग पे रहता हूँ। मैं राम जी का सेवक हूँ, भगवे के रंग में रहता हूँ। भगवे के रंग पे रहता हूँ, भगवे के रंग पे रहता हूँ। भगवे के रंग में रहता हूँ, भगवे के रंग में रहता हूँ। भगवे के रंग पे रहता हूँ, भगवे के रंग पे रहता हूँ। भगवे के रंग में रहता हूँ, भगवे के रंग में रहता हूँ। मैं श्री राम का, आप सब झन ला कहना है, मैं श्री राम का। आप मन बोलो, मैं श्री राम का, मैं श्री राम का सेवक हूँ, भगवे के रंग में रहता हूँ। मैं श्री राम का सेवक हूँ, भगवे के रंग में रहता हूँ। मैं श्री राम का सेवक हूँ, भगवे के रंग पे रहता हूँ। मैं श्री राम का सेवक हूँ, भगवे के रंग में रहता हूँ। भूमि है जान मेरी। भारत भूमि है जान मेरी। भगवा है पहचान मेरी। भगवा है पहचान मेरी। ये भारत भूमि है जान मेरी। भारत भूमि है जान मेरी। भगवा है पहचान मेरी। भगवा है पहचान मेरी। भगवा है पहचान मेरी। भगवा है पहचान मेरी। अब हम सबका परिचय किससे है? सारी दुनिया में, ये सारी दुनिया में परिचय है श्री राम से। ये सारी दुनिया हमला राम भक्त के, राम कथा कहने वाले नाम से जानथे, है ना? अब विदेश में जाबे ना तो सर राम कहिके जानथे, है? भारत है ये जान मेरी, ये भारत है ये जान मेरी, ये एक है पहचान मेरी, भगवा है पहचान मेरी, दुनिया में पहचान मेरी, दुनिया में पहचान मेरी। भारत है ये जान मेरी, भारत है ये जान मेरी, भगवा है पहचान मेरी, भगवा है पहचान मेरी। सिया राम से दुनिया में पहचान मेरा ये दुनिया में। सिया राम से दुनिया में पहचान मेरा ये दुनिया में। ये सिया राम के चलते ही पहचान बना है दुनिया में। सिया राम के जरिए से पहचान बना है दुनिया में। जिस माटी में जन्म लिया मैं उनको माता कहता हूँ। जिस माटी में जन्म लिया मैं उनको माता कहता हूँ। जिस माटी में जन्म लिया मैं उनको माता कहता हूँ। जिस माटी में जन्म लिया मैं उनको माता कहता हूँ। मैं उनको माता कहता हूँ, मैं उनको माता कहता हूँ। जरा दोनों हाथ उठा करके आखिरी पंक्ति है। मैं श्री राम का, मैं श्री राम का सेवक हूँ, भगवे के रंग में रहता हूँ। मैं श्री राम का सेवक हूँ, भगवे के रंग में रहता हूँ। मैं श्री राम का सेवक हूँ, भगवे के रंग में रहता हूँ। मैं श्री राम का सेवक हूँ, भगवे के रंग में रहता हूँ। उत्तम है ये धर्म मेरा, उत्तम है ये धर्म मेरा। सत्य सनातन धर्म मेरा, सत्य सनातन धर्म मेरा। सत्य सनातन धर्म मेरा, सत्य सनातन धर्म मेरा। इस बात को ठाठ से कहता हूँ। मैं श्री राम का, मैं श्री राम का सेवक हूँ, भगवे के रंग पे रहता हूँ। मैं श्री राम का सेवक हूँ, भगवे के रंग पे रहता हूँ। मैं श्री राम का सेवक हूँ, भगवे के रंग पे रहता हूँ। मैं श्री राम का सेवक हूँ, भगवे के रंग पे रहता हूँ। मैं श्री राम का सेवक हूँ, भगवे के रंग पे रहता हूँ। मैं श्री राम का सेवक हूँ, भगवे के रंग पे रहता हूँ। मैं श्री राम का सेवक हूँ, भगवे के रंग पे रहता हूँ। बोल लखन सिया रामचंद्र की।